कहता हूँ कि आप इस मदरसे से आपको देखना चाहिए। आपके सामने नमूना है मौलाना रोशन आपके सामने देश में लागू किया। 15 अगस्त 1947 को देश आजाद हुआ। उसके बाद 1950 तक जो रूल रेगुलेशन थे वो जो अंग्रेजों के बनाए थे उसी के मुताबिक हमारा देश चलता रहा। 26 जनवरी को अल्लाह ताला ने हमें बेहतरीन आइन दिया, जिस आइन की वजह से आज हम यहाँ बैठ के इस तरह का प्रोग्राम कर रहे हैं। ये हिंदुस्तान के आइन की ऐसी खूबसूरती है जिसकी वजह से आज हम यहाँ बैठे हैं, इस तरह का प्रोग्राम कर रहे हैं। अल्लाह ताला ने हमारे इस देश को बहुत बड़े बड़े इनाम से नवाजा है। शांति बनाए रखें थोड़ा सा। बच्चों को बिठाएं। सबसे पहले हिंदुस्तान के ऊपर जो सबसे पहला इंसान दुनिया के ऊपर आया वह हजरत आदम अलैहिस्सलाम, वो हिंदुस्तान के ऊपर ही पैदा हुए, इसी जमीन पे उतारे गए। जब हिंदुस्तान एक ही होता था, श्रीलंका भी हिंदुस्तान के अंदर होता था। आदम अलैहिस्सलाम श्रीलंका में उतारे गए। ये बहुत बड़ा इनाम इस देश के लिए, हम बहुत खुशनसीब हैं इस देश में रहने वाले। उसके बाद मेरे बच्चों, हिंदुस्तान के अंदर जो है ये आइन जो है ये पूरी दुनिया में बहुत खूबसूरत आइन है। इसके अंदर तमाम जो कौमें रहती हैं, दुनियावी इल्म का एक जो है गुलशन बना के हमें पेश करना है। मैं आपको ये कहता हूँ कि आप इस मदरसे से आपको देखना चाहिए। आपके सामने नमूना है मौलाना रोशन कासमी साहब, दूसरी तरफ आपके सामने नमूना है एडवोकेट लतीफ साहब बैठे हुए। वो स्कूल से अरबी भी पढ़े हुए हैं, अपने दीन को भी जानते हैं, लेकिन स्कूल में पढ़ कर वो एडवोकेट है, वकील है। इसी तरह से हमें अपने बड़ों को देख कर ये नमूना देखना चाहिए कि मैं आया कल को आलिम बनूं मौलाना रोशन की तरह, या मैं एडवोकेट बनूं, या मैं IAS बनूं, या मैं डॉक्टर बनूं। या आज हमने अपने दिलों के अंदर इस चीज को सोचना है कि मैंने क्या बनना है कल जाके। लेकिन उसके लिए हमारे अंदर जो हमारे रीति रिवाज है उनकी कुर्बानी हमें करनी पड़ेगी। साल में 365 दिन होते हैं। हमारे यहाँ अगर बच्चे मदारस में हैं, उनमें हज़रात के उस्ताद हैं, उनका कोई इसमें कसूर नहीं है। लेकिन 365 दिन में हम जो हमारी कौम है वो बच्चों को मदारस में कितना वक्त देती है। हमें 365 दिन में कम से कम जो स्कूल के या मदारस के जो निज़ाम है उसके अंदर बच्चों को, हमारे वालिदैन को यहाँ मुसलसल भेजकर एजुकेशन हासिल करने का जो है मेहनत करनी चाहिए। हम चाहते हैं, मैं चाहता हूँ, मैं भी एक स्कूल में पढ़ा हूँ, आपके सामने पुलिस डिपार्टमेंट में नौकरी करता हूँ। आप मदारस से पढ़िए, डॉक्टर बनिए, आलिम बनिए, कि आपको डिपेंड करता है। लेकिन हमें इन चीजों को मिला के चलना है। दीन का इल्म, दुनिया का इल्म, ये हमने मिलाना है। इसका गुच्छा बनाना हमने, वो कैसे बनाना मैं आपको बताऊं। मैं पुलिस डिपार्टमेंट में नौकरी करता हूँ। आपने और भी पुलिस वाले देखे होंगे, किसी के मुंह में दाढ़ी देखी आपने। मैंने जो है अपने इस्लाम की वजह से अपनी दाढ़ी रखी, और मेरे को मेरे डिपार्टमेंट ने, मेरे किसी ऑफिसर ने मैंने मना नहीं किया कि आप ये दाढ़ी जो है बढ़ा के मत आइएगा। इसी तरह से हमारे मौलाना रोशन साहब हैं, वो इस मदारिस को चला रहे हैं। लेकिन मुझे खुशी है मुझे एडवोकेट लतीफ साहब को यहाँ आज मेहमान बना के बुलाया है। हमको इस दुनिया के अंदर आके अगर हम बिना इल्म हासिल किए ही इस दुनिया से चले जाएंगे, ना तो हम इस दुनिया में अच्छी तरह से उभर के जिंदगी जी पाएंगे, और ना हम उखरवी जिंदगी के लिए कुछ कमा पाएंगे। क्योंकि इबादत जो है वो इल्म के साथ ज्यादा मकबूलियत रखती है। हम में आप जो बच्चे हैं, मेरी आपसे गुजारिश है कि इसी तरह जहन बनाए आप, और यहाँ से आलिम बने, मुफ्ती बने, डॉक्टर बने, DC बने, IAS बने। ये आपने अभी अपने जहन में बिठाना है। अपनी कारगुजारी सुनाते में आपको कहता हूँ कि आपकी उम्र जब हम स्कूल में छोड़े थे, हमारे वहाँ जो है सहूलतें नहीं होती थी। लेकिन जब हम स्कूल से पढ़े थे, प्राइमरी स्कूल में पढ़ते हुए हमने सड़कों पे मजदूरी करके स्कूल की पढ़ाई की है। जब हम हाई स्कूल में पहुंचे तो सुबह
اٹھ کے 3:30 بجے جنگل میں جا کے لکڑیاں اکٹھی کر کے چمبا شہر میں بیچ کے 10 بجے سے پہلے آ کے نہا کے سکول پہنچے ہم. اس طرح جو یہ علم ہے یہ حاصل کرنے کے لیے محنت انسان کو کرنی پڑتی ہے. آپ اپنے والد سے اپنے پریوار سے الجھیے اس کے لیے کہ 365 دن میں ہمیں مدرسے میں کیول سردیوں میں نہیں جانا ہے. یہ ہمارے دن 2-4 مہینے ہماری قوم کو دوسرا کوئی کام نہیں اور بچے لے آ کے ٹھوس دیے مدرسے میں. جب رت جو کھلی ہو جائے گی گرمیاں آ جائیں گی اور ہمارا مال مویشی لے کے لوگ جو پہاڑوں میں چلے جاتے ہیں اور آپ لوگوں کو لے کے ادھر چلے جاتے ہیں. اس لیے یہ آپ کی ذمہ داری ہے کہ ان سے اس چیز کے بارے میں الجھیے اور مسلسل 12 مہینے مدرسے میں آپ حاصل کریں گے یہ علم. تو یہ علم ہمارے کام آئے گا کیونکہ جب ہم اس کے اوپر محنت نہیں کریں گے تو علم ہمارے کسی کام کا نہیں ہوگا. اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم سے صحابہ نے پوچھا یا رسول اللہ سب سے عمل اچھا کون سا؟ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ نماز کو اس کے وقت پہ پڑھنا یہ سب سے بڑا عمل ہے. فرمایا رسول اللہ پھر فرمایا ماں باپ کی خدمت کرنا. ماں باپ کی خدمت کرنا ان کے ساتھ حسن سلوک کرنا یہ بھی بہت بڑا عمل ہے. پھر فرمایا یا رسول اللہ اور اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ دین کے لیے جد و جہد کرنا یہ بھی بہت بڑا عمل ہے. پیارے بچوں یہ چیزیں ہمیں کہاں سے سیکھنے میں ملی؟ ایک استاد ہے آپ کو وہ چیپٹر وائز پڑھا رہے ہیں. جب ہم 2 مہینے 3 مہینے لگاتار پڑھ رہے ہیں اس کے بعد مدارس کو چھوڑ کے ہم کہیں داروں میں چلے جاتے ہیں, کبھی درود فاتحہ میں چلے جاتے ہیں, کبھی بیاہ شادیوں میں چلے جاتے ہیں. استاد نے پیچھے اس کو کنٹینیو رکھنا ہے. جب واپس آئیں گے آپ کے 10 چیپٹر چھوٹے ہوئے ہوں گے, اس میں سے یہ چیز نکل کے چلے جائیں گے. میں چاہتا ہوں کہ مدرسے سے بچے کل کو نکلیں وہ یہاں سے نکل کر حافظ قرآن بھی ہو اور اگلی بین بھی بنے. دیش میں جا کے دیش کی سیماؤں میں جا کے دیش کی رکشا کریں. ہمارے بچے یہاں سے نکلیں, ہماری بیٹیاں یہاں سے نکلیں وہ ڈاکٹر بھی ہوں, وہ سرجن بھی ہوں, اور جب وہ آپریشن کریں سورہ رحمان کی تعلیم کرتی ہوں وہاں. اس طرح کا معاشرہ ہمیں ڈیولپ کرنا ہے تو ہمیں یہاں محنت کرنی ہے کیونکہ وقت جہاں دیں گے وہاں محنت کریں گے وہی چیز سامنے آئے گی. مسلسل ہماری قوم میں اکثر ہم لوگ جو ہے ان پڑھ ہیں, ماں باپ اس چیز سے مطمئن ہے کہ ہمارے بچے مدارس میں جا کے پڑھ رہے ہیں, لیکن 2 مہینے پڑھائے 3 مہینے پڑھائے پھر لے کے ساتھ چل دی. اور میری قوم اس چیز سے بہت زیادہ مطمئن ہو کے بیٹھی ہوئی. مفتی شفیع صاحب رحمۃ اللہ نے فرمایا محفل القرآن کے اندر کہ جو مسلمان اپنے اعمال سے مطمئن ہو گیا اس نے اپنے لیے جہنم کا کھڈا کھول دیا. ہم نے مطمئن نہیں ہونا ہے. اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم ساری رات جو اللہ کے آگے نمازوں میں رہتے تھے. حضرت عائشہ نے ایک بار دیکھا کہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کے پیروں پہ برم آ گیا. برم آنا مطلب سوجش آ گئی ہے. فرمایا رسول اللہ تو بخش بخشائے, آپ اتنی کیوں محنت کرتے ہیں؟ وہ تو نبی تھے جو دن رات اس چیز میں ترقی کرتے رہتے تھے. ارے ہم نے آدھا قاعدہ پڑھ لیا, ایک سورت پڑھ لی اور مطمئن ہو گئے. یہ دنیا جو ہے یہاں بھی ہم اچھی طرح سے زندگی تب جئیں گے جب ہماری زندگی میں علم ہوگا, ایجوکیشن ہوگی.